ओला लड़ई में भेज देंव भाई, गेदा लइका ल बढ़ा देंव ओला, 16 साल के बना देंव, छह ठन मुड़ी वाला बना देंव। अउ तारकासुर ल मारे बर चल दिस किहिस नी। पार्वती के हृदय दुख गे गा। प्रभु, शरीर के शक्ति ल उरई कुटा म गिरा दे, अब मोर गर्भ म रतिस त आज ममता ल ठेस पहुंचा दे, अउ लइका बनाए त बनाए, ओला लड़ई म भेज दे, मरे चाहे बांचे कहिके। गुस्सिया गे पार्वती गा। अरे दुनिया कल्याण, दुनिया कल्याण नहीं, मोर आत्मा ल ठेस पहुंचाए, मोर ममता ल धिक्कार देते हैं। तब तिही लइका बनाबे, हमू बनाबो किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती अउ शिव जी म टेंशन हो गे दादा। पार्वती गोप ले मुंह फुलोइस अउ चलते चली। माता मन रिसाथे त ओकर मुंह तुमा असन हो जाथे दादा। हमर गांव में अब इहां तो देखेच नहीं हे ना। कई झन रिसही माता मन नी, त ओकर मुंह तुमा असन हो जाथे। कहां हे रे तोर बहू? कथे तो खुसरे हे, तुमा असन मुंह फुलोए हे। माता मन रिसाथे त ओकर मुंह गोल हो जाथे। त गा, अउ तुमन ला बने बना दे, चिकना दे। हमन ला श्राप मिले। अइसने कथा होत रहिस गा, ओकर विष्णु जी प्रकट होके देखना होता, समझबे अंते ल देखथस। इहां विष्णु जी प्रकट होए हे। अउ माता मन बने भजन करत रहिन, हम अइसे कर दे रहेन छोकरा मन। हां, दाई मन ला आशीर्वाद दी, जाव तुमन सुंदर रूप से रहा। हमन ला श्राप दे दी, जा रे, 15-15 रुपया धरो, सैलून डहर जाव किहिस। त उ दिन ले तो रोकात हन कल्लई, ओ नऊ ठाकुर ह, हां, रोक रोक के बिल्डिंग ढाल डारत हे बेचारा। हमन ह खेती वाला ते मन मरत हन, ते अभी रोकवा, बिहनिया फेर रोकवाए लाग। त अउ तुमन ला बने बना दे, चिकना दे भगवान हे, मन अइसे कहे। भजन ला करव, अउ जेनी भजही नी, काली बर पीकी फूटही, हमला झन। कहां गे रे तोर मम्मी? कथे ओ तो सैलून गे हे गा। गड़बड़ हो जाही, कोन रांधही गड़ी? गड़बड़ होही नी। त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान बनाए हे अतक सुंदर दादा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हां, ये तन ला अनमोल बना दे हे भगवान। अउ मानव तन उत्तम तन हे। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। दूसरा तन अउ ये तन में अंतर हे। जइसे सोचे समझे के धर्म अधर्म विवेक सब चीज हमर में हे। सोच समझ सकथन, ये गलत हे सही। अउ दूसरा जीव हे, अब मर जाबे तभो एकर सदगति हो जाथे, हे नी? मर गे त पाट दे, नी भून दे, माटी दे दे, नी तो दाह संस्कार कर दे, अतका बनथे नी। ये कीमती हे, एकर हाड़ा भी अब्बड़ काम आथे, मइनसे हाड़ा। अभी तीन ठन केस हो गे हमर गरियाबंद जिला में, जवान जवान छोकरी मन मर रहिन, तेकर लाश निकाल डार रहिन, पकड़ा गे त सजा हो गे। त ये हाड़ा काम आत होही त निकालत रहिन दादा। त दूसरा हाड़ा, दूसरा जीव मन ला देखबे, मरे परे रथे बेचारा मन। सर जथे इसने, ओकर सदगति होथे? नी होय। लेकिन मइनसे तन के ये हाड़ा अब्बड़ कीमती हव। महाभारत में एक ठन प्रसंग हे, शकुनी भांचे, वो टोनहा रिहिस अजरहा, मैं नी रहेंव, ओकर हाड़ा गोड़ा ल टोर दे रहते हम। त अपन ददा के हाड़ा के पासा बना रिहिस ओ, ओकर ददा मरिस नी, तेकर हाड़ा ल जाके पासा बना रिहिस, अट्ठा रे कहे त अट्ठा, दुआ रे कहे दुआ, तिया रे कहे तिया। त ये मइनसे हाड़ा अब्बड़ कीमती हे। हां, एक झन मोटरसाइकिल में जात रहिस गा, वो एक्सीडेंट हो गे। अब एक्सीडेंट हो गे त ओकर गोड़ टूट गे। अब गोड़ टूटिस ते रायपुर रेफर कर दिस, बड़े हॉस्पिटल में। डॉक्टर कथे, "अरे ये तो पूरा टूट गे यार, काटना पड़ेगा, काटना पड़ेगा" किहिस। तब एक सरवा साहब, इही कमइया धमइया नान नान लोग लइका हे गा, कइसनो करके बना देते। "अरे नी बने भइया, ये काटे लागही, एला पूरा टूट गे।" "अरे भले 1 लाख उपरहा ले ले गा, फेर बना तो दे," अइसे किहिस गा। 1 लाख के नाम सुनिस डॉक्टर छत ऊपर चघ गे, चघ गे। पइसा के बात हे, 1 लाख के बात सुनिस डॉक्टर छत ऊपर चघ गे, रायपुर के बात। अउ तरी डहर ला देखिस त एक ठन कुकुर मरे परे रहे गा। जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ला टांग देव कहिके। वो कुकुर के गोड़ टंगा हे, मरे परे रोड तीर में। वो डॉक्टर कथे कंपाउंडर मन ला, "रे कंपाउंडर हो, काय? जाव ए कुकुर के गोड़ ला गोंद के लानहू।" जाके गोड़ ला गोंदिन अउ लानिन, वो तो पूरा टूट गे रहा। कुकुर के हाड़ा ल फिट कर दिस अउ प्लास्टर कर दिस गा। 1 महीना के दवाई दे दिस, 1 महीना बाद आना। 1 महीना बाद आइस त प्लास्टर ल खोलिस, "चल खड़े हो।" कथे, "दर्द होथे साहब।" "ले 1 महीना के अउ दवाई लेके जा, कोई टेंशन होही फेर आबे।" 1 महीना दवाई खाइस अउ फेर आइस बेचारा। अउ फेर आइस तब डॉक्टर कथे, "कइसे आय जी?" "छोटे बड़े होथे जी पाँव ह।" "त सीढ़िया चढ़था त पिराथे, कमाथा धमाथा त पिराथे, मोटरसाइकिल के किक मारथा त पिराथे?" "नहीं साहब, ना तो छोटे बड़े नहीं होय, ना सीढ़िया में चढ़थों त नहीं पिरा, ना कमाथों त नहीं पिरा, ना मोटरसाइकिल के किक मारथों त नहीं पिरा।" "त का बार आय?" "एके ठन प्रॉब्लम हे बाबा, बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे।" वो डॉक्टर कथे, "कहीं टेबलेट मेबलेट नइ हे।" काबर? ते जोड़े ल कहे, मैं कुकुर के हाड़ा ल जोड़ देंव जी। अउ कुकुर के आदत हे, वो मरत ले टांगथे अजरहा। वो देवता धामी नइ समझे, तोला काला समझ। अरे माटी के लोटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती पार्वती मैया रिसा गे अउ हिमालय गगन गुफा म जाके, हाँ, खुसर गे ददा, क्रोध हे मन में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती तारकासुर ल मारे बर देवता मन संग जात हे कोन ह? सदानंद महाराज। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी। तारकासुर अत्याचारी, त्रिलोक में मचा दिस हाहाकारी, पाप के घड़ा भर गे हे। जब लड़ई छिड़ गे देवता अउ दानव में, ये तो शंकर जी के शक्ति ददा, उठाइस फाइबर मार दिस छाती में। प्रेम से बोल दुर्गा मैया की। वो तो वरदान पाय, शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारकासुर वरदान पाय हे, अउ जानत हे मैं काकर हाथ में मरहूं, शंकर जी के बेटा होही। तब मने मन में शंकर जी के आराधना करे, कोन ह? तारकासुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु ह ना सतमार्ग बताथे, अउ ते बिगड़बे ते त तोर सेती। गुरु बन गे ते सच्चच मार्ग बताही। शुक्लाचार्य राक्षस मन के गुरु हे, लेकिन गुरु अपन कर्तव्य ल बताइस का? देखो बेटा, तपस्या करव, जतका राक्षस होइस नी, ते सब ल सही रद्दा बताइस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिरण्यकश्यप ल बताइस तपस्या कर, ब्रह्मा के आराधना कर। जतका दैत्य होइस, तेमन सब तपस्वी होइस। बाद में वरदान पाके मन बिगड़ही, ते लोग का करही? वरदान पाय बर रद्दा तो गुरु बताय हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तारकासुर जानत रहिस हे कि शंकर जी के बेटा होही, तेकरे हाथ में मैं मरंव, वो वरदान मांगे। तब मने मन में शिव जी के भक्ति करे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रभु कृपा कर देते, हे नी? ये शंकर जी के आराध्य रहिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे आराधना करे तारकासुर, अउ जब फाइबर परिस मारिस नी कार्तिक हा, त शिव जी के नाम लेके गिर गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के नाम लेते हुए मरिस ओ हा, मरिस तब तो कार्तिक ला बड़ा दुख हो गे, हे भगवान, ये मोर पिताजी परम भगत रहिस हे, अब अंतिम समय में शिव जी के नाम लेत हे। देखव, जे अंतिम समय में भगवान के आराधना करके मरथे नहीं, ते कहाँ जाथे? भगवान के धाम। वो नरक वरक नहीं जाय, न स्वर्ग नहीं जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के आराधना करथे। ये रुद्राक्ष बने हे, ये तुलसी के माला हे, सब गहना गुट्ठा ल उतार देबे, लेकिन ये चीज मन ल उतारे नहीं जाय। एकरे सेती संत महात्मा मन कस के अरोय रथे, अरे एको ठन तो हमर संग जाही कही। हव। मृत्यु प्रदान हो तो बिल्कुल गला में तुलसी के माला या रुद्राक्ष के माला होना चाहिए। रुद्राक्ष हे मतलब शिव लोक जाबे ते, तुलसी माला हे मतलब भगवान के बैकुंठ धाम जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती गुरु मन हा कंठी देथे, तेकर कारण का हे? ये अंतिम समय तक काम आही बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतको कीमती जेवरात राखे ते उतार दिही। हाँ, सास मर गे नहीं, कई झन मन खिनवा ल राख दे। हमन नहीं पहिरबो, ओकर संग लेसा थोरे रहिबो के। तोर कान ल छींक दिही। त गा, गहना गुट्ठा पहिरे हा त हेर दिही, लेकिन तुलसी के माला, रुद्राक्ष पहिरे तेला जान देव गा भगवान के काम। ये, वो मरबे तभो साथ में रही तब, भाई उसने गहना चला का पहिरना जेमे जीवन संकट में, अंतिम समय में तोर कान ल छींक के निकाल दिही, नी निकलत रही नी त छींक देथे। कई जगह हो हे, कइसे लहू आथे यार कान में कतवा, खिनवा पहिरिस गा, नी निकलत रही ते पुदक दिन कहे। देख, अंतिम समय में तोर कान के, है नी, ओकरे बर, ओकर जीव शिव नहीं, है नी? तोर जीव शिव नहीं हे, दुख है। कइसे? बड़ विचित्र हे, मरइया मर गे, है नी? मरने वाला के साथ में कोनो जाने वाला नहीं, जाथे केवल ई धर्म काम, है नी? अउ तुलसी के माला हे, रुद्राक्ष के माला हे, साथ में जही। एकरे सेती महात्मा मन हर हमेशा धारण कर रथे, मर जबो त तर तो जबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे दादा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के नाम लिस नी, कार्तिक महाराज ला बड़ा दुख हो गे, ये तो शिव भगत हे, जेला मोर हाथ से ये मर। हाँ, देवता मन इंद्रासन में बइठ गे, शिव जी कथे, "प्रभु, आज तोर पुत्र हमर, है नी, दुख के हरण कर दिस।" शिव जी कथे, "देखो रे भइया, कोनो ल कोनो दुख नी दे, न कोनो ल कोनो सुख नी दे। करम प्रधान अउ विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा।" तुमन ल भगवान अमृत पिया रिहिस, अउ अमृत ल पिया के तुमन बिगड़ गेव, माईलोगन के नाती नाचा देखे जी, त मार परिस। ये राक्षस हो घलोक भगवान के तपस्या करिस नी, तेला स्वर्ग प्राप्त हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन मार खा के सुधर गे, वो गद्दी पा कतका बिगड़ गे, त मरत ले मर गे। लेकिन अंतिम में शिव जी के नाव ले हे, तब तर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कार्तिक ला बड़ा गलानी होइस कि मोर पिताजी भगत हे, तेला मैं मार पारेंव, त कइसे करंव? त देवता मन कथे, महाराज, एक काम करो, आपके हाथ से शिवलिंग की स्थापना कराओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आज भी वो शिवलिंग हावे। हाँ, वो जगह म हमन गे रहेन दर्शन करे बर, जेला कार्तिक महाराज बनाए हे, काबी कॉम्बोई कथे। सर्च करके देखो मोबाइल में, 6 घंटा समुद्र ओला बोर देथे, वो मंदिर ला बोर देही पूरा। 6 घंटा मइनसे मन पूजा करथे अउ 6 घंटा समुद्र देवता अभिषेक करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबू कम्बई, वो जगह म हमन गे रहेन, दर्शन करे हन, है नी? वो कार्तिक महाराज बनइस हे शिवलिंग ला बंगाल के खाड़ी में। समुद्र देवता, है नी, 5 किलोमीटर पानी चल दिही ते गनगन गनगन बढ़त आथे। वो दृश्य ल हमन देखे हन। उसने बढ़ती समुद्र हे नी, त 2 मिनट नी लागे परलय करे बर। 2 मिनट में धरती ल बोर दिही। अतका तेज से बढ़थे समुद्र पानी, अउ मंदिर ल पूरा बोर दिही। जइसे शिव जी के अभिषेक होही नी, तहन पानी ओतकी के ओतकी रही। 6 घंटा तक बुड़े रथे, 6 घंटा, है नी, हमन पूजा करबो मइनसे मन। हमन गेन नी त 3 बजे रात के पहुंचेन उहां। त उते गे रहा, 3 बजे रात के वापस होए रहा समुद्र देवता। पूरा माटी वाटी ल पूरा साफ करेन, धोएन, पाइप लगे रहा तेमे, वो धोए के अवसर मिलिस वो मंदिर ला। अउ धोए हन, मैं माटी घलोक लाने रहेंव अतका का। कहीं होही त माथा म चुपर बोल के। शंकर जी चढ़े रही तेला, वो माटी लाने हंव ओमे के, हाँ, सिक्का माला लाने रहेंव, चढ़े रहा तेला। हाँ, कहीं चीज नी रहा ओकर, समुद्र ही नी, तो कई प्रकार के उहां चीज, नवा नवा चीज देखे ल मिलथे, चीज मन ल मैं लाने हंव। प्रेम से। मोर आदत हे, मैं जिहां जाहूं नी, तुहां कहीं लानहूं मैं। अउ अतका ज्योतिर्लिंग दर्शन करे हों ना, त सब ह छुए बर मुश्किल रथे, लेकिन भगवान के अइसे कृपा, मैं हर ज्योतिर्लिंग ल छुए हों, मोर माथा ल टेकाए हों। तग केदारनाथ गे रहेन सावन, केदारनाथ गेंव त लाइन में लगे रहेंव, चोवा चंदा ल देखिस त एक झन पंडित आ गे। कहाँ से हो? कथे, छत्तीसगढ़ के महाराज। अउ दर्शन करे बर आए हन ददा, 5 बजे के लगे हन। आइए, हम दर्शन करवाते हैं। वो मोबाइल निकालिस अउ देखिस गा, अउ देखिस अउ कथे, ये हो क्या आप? कथे, मैं हरों ये। मोबाइल से मैं चलत हूँ, मोर से मोबाइल चलत। अरे प्रवक्ता हो? हाँ, अलवा जलवा बोलथन बबा के। चल, हम अभिषेक करवाते हैं। वो लाइन लगे रथे, पुलिस लगे रथे। तागा, कोई भी ज्योतिर्लिंग में जा, पुलिस लगे, वो आधा पानी रुकोबे, सट ले तीर दिही। अउ बाँचे पानी कथे, तोर घर में रुकोबे, इहाँ बड़ झन हे। अइसे कर दिही तोला, लेकिन भगवान के दया, मैं जहाँ भी गे हों नी, त बिल्कुल मोला एक माला जाप करे के मौका मिले। हाँ, जाओ, माथा टेको, केदारनाथ तो बड़े जान हे, दूसरा शिवलिंग अउ केदारनाथ में अंतर हे, केदारनाथ अतक बड़े हे। तागा, है नी? वहाँ जाके पाँव परे हों, बइठे हों गा, वहाँ मंदरस, घी, कपड़ा, दूध, दही सब अभिषेक होथे। तो भरे हों, अब मैं आँखी मूंदे रहेंव, सब झन चढ़ात, कोनो नी देखे नी, तहन एक पसर धरों, गड़प ले लील देंव, जा। फेर बइठे माला, कहीं होही त सब समाप्त हो जाबे, जा, बीमारी सीमारी होही ते कहीं। ता, ओकरे बर तो गे हन, ओमे चढ़ाए बर गे हन, त वो पानी कहाँ जाय, तेकर ले ए धार जाय। दू तीन पसर पिए हों मैं केदारनाथ के अभिषेक वाला, वो तो मार जाएगा। अउ नहीं, अउ घी, मंदरस, ओमे चुपरथे, अउ रुकोथे ते सब ह सकलात। चल, कहीं बीमारी होही, कट जाही ददा, कहीं। ता, एक माला जाप करत ले, अउ मौका मिलिस बद्रीनाथ खींचो। हाँ, वहाँ जाके बइठ के पुलिस वाला मन कथे, "चलो, चलो, आँखी ल मूंद दे, माला बइठ, माला जाप कर रहा है, उनके बाद तुम चलो।" मोर संग जा रहे थे, धोखा खात। ये बने पूजा करथे जी, हमन ला निकाल देथे कहे। तब फुल पैंट पहिर के जाबे, तोर ददा के लागत हे, वहाँ अंदर में आना दी। ता शक्तिपीठ में घलो गे हों नी, दंतेश्वरी में, त आज तक बड़े-बड़े मन वो दंतेश्वरी माता के चरण स्पर्श नहीं करे। वो धुरिया के तोला दर्शन करवाही खेदही, लेकिन वहाँ के पंडित देवता मन, आइए, मैं हार पहिराए हँव माता जी। किस्मत हे मोर, है नी, बड़े-बड़े पंडित मन ओला नी छुए सके, लेकिन वो शक्ति माता दंतेश्वरी के, हाँ, मैं स्वयं हार पहिराए, अउ ओकर हार पहिरे हुए हार ला पंडित मन मोला पहिरा दे। ये ले, भगवान के दया, वो हार ला लानेंव, अउ गंगा जल अउ पानी में बोरेंव, भर भर छींट देंव, सबके मुड़ी में थोप देंव, ओकरे हरे। अइसे कही, मोर आदत हे, जहाँ भी जाहूँ नी, मैं धर के आथँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। महामाया मंदिर घलो गेन त उहाँ कमल फूल चघथे, उहँचो स्पर्श करेंव ओकर। हाँ, डिंडेश्वरी माता मल्हार। वो मूर्ति ल चोरा के लेगे रिहिन बिंदेश्वरी माता ला। वह समुद्र पार होने वाला रहिस हे, लेकिन अब पता लग गे त सरकार ओला वापस फेर लानिस। आज तक कोई नेता उहाँ नहीं खुसरे हे, है नी, न कोई पंडित खुसरे नहीं। भगवान के किस्मत हे, शिव पुराण बोले ल गे रहेंव मैं हा, ओखर घर, अउ उहाँ लेगे रहिन मोला, पुलिस लग गे उहाँ, कामता प्रसाद जी आत हे कहे, बिंदेश्वरी माता। अब पहली बार जे मैं प्रवेश करे हूँ उहाँ, कोई नेता ल छियन नहीं दे हे, न कोई पंडित नहीं गे हे, पुजारी के सिवा। लेकिन भगवान के दया, वो पुजारी से किस, "आइए महाराज, हाँ, अपन हाथ से पूजा कराओ," कि मैं छिए हूँ घेरी बेरी, तोला चोरा के लेगे रिहिस दाई, ऐसे कहे। विदेश के मन चोरा के लेगे रिहिन। पार्वती मैया तो हे गा, ध्यान मुद्रा में हे वो, बिंदेश्वरी माता। हाँ, ट्रस्ट हे बड़े जान, ओकरो दरबार में कथा होही, लेकिन समय नहीं बन पात हे, अगले साल तक तो बुक हे। तो डिंडेश्वरी माता के जगह मल्हार में ऊंचो, हाँ, कथा होना हे। वो मूर्ति ल चोरा के लेगे रिहिन विदेशी मन, लेकिन भगवान के दया माता जी फेर हमर छत्तीसगढ़ में आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।